कॉमेडी बाबा सुन ले बड़ा कि तू कुत्ता का आवाज बढ़िया निकालेला तो सुनावत। अच्छा ठीक बात सुनावत है। कौचे के सुनबो? कुत्ता के बच्चा के कि कुत्ता के बड़का कुत्ता के कि छोटका के? 5 डिजाइन बोलेला सुन ले हई, पांचों सुना दो। अच्छा ठीक है बात, तो पहले बच्चा के आवाज सुनो। अभी मजा आएगा ना भिड़ो। ओकर बाद जो बड़का कुत्ता आवेला ओकर माई तो कैसे बोलला सुनी हो, खाना पीना लेके। जब बड़का कुत्ता वाला जब सबसे बड़का रहला कैसे बोलला देखियो। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। जब पूरा गांव के एक साथ जब 10 गो कुत्ता होखेलन तो कैसे बोललन? मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।